ହାତ ମୁଠାରେ ମୋହର ପିତା ମାତା ଗଲା ଦିନଠୁ ପଛକୁ ବହିଛି ମୋହର ନିଜେ ଯେ ପଢିବି ସଂସାର ହେଲ ହୋଇଗଲାଣି ଉଛୁର ସେ ଗଢିବି ସଂସାର দেবগড়রে উৎপত্তি মোহর পড়িছি যৌবন হই দেবগড়রে উৎপত্তি মোহর পড়িছি যৌবন হই নাই শ্রী সুখ নাই পুত্র মুখ কেবে মু পারিবি চাহিবে করিবি বিচার নূয়া ভাবনা নূয়া সংসার দে করিবি বিচার अभी चला मुन्ने तो कुने ते भूखी चली थी ले मो सहयोगी जेंटू आओ जेंटू एठाए आसुने कहीं की और जेंटू अबे जेंटू अबे शीघ्र आछो जेंटू अबे अबे लेंटू अबे अबे तुम मनु को गोटे कथा कहबी बोली अनेक समय है तुमको मु अपेक्षा करी अपेक्षा जल्दी प्रकाश करा जल्दी पूरण कर मु राजा हेबी बोली यही देवगढ़ रही चरे कुकुर परी जीव होले लंगुड़ देखी जुआरी है जुआरी राजा विक्रम सिंह फिंगी देइछंती ताहाने कुकुर परी चोपाई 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 खाई छे आउ नीचकु नीचे राजा विक्रम सिंह को सेवारे समर्पण करी देइछे
ପ୍ରତିକ୍ରିୟା ନାଇଁ କର ଆମ୍ଭେମାନେ ଶୁଣ ନିଜର ଘର ସଂସାର କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲି ଯାଇଛେ ଏଇ କଥା ଭାବି ମୋ ମନଟା ଭଲ ଲାଗୁନି ରେ जोर नहीं हमारे काम गुरु की এটা তো আজকাল তো মশা চাবুছে ম্যালেরিয়া বড় ডেঞ্জার কথা है ना गुरु सेठी पाए अपने चिंतित कहे तू गुरु तमे पूरा हमर राजा परे हमर राजा हमर बसाए हमर सब किछि चाहिए सेठी लगा चिंता करक पड़बनी अरे भाई मद मांस जुबा स्त्री हम गुरु को आखिर पाए सेठी पे हम गुरु को नहीं जब से रंग महलकु पूरा से रंग महल गुरु अपन मनटा आनंद होई जब गुरु मुंडटा आते ठंडा होई जब गुरु मुंडटा आते ठंडा होई जब हां पूरा क्लियर ତୁମେ ସତ କହିଛ ନେଙ୍ଗୁ ଆଉ ଜନ୍ତୁ ରଙ୍ଗମହଲକୁ ଚାଲିଗଲେ ମୋ ମନଟା ସିନା ଶାନ୍ତି ହେବ ହେଲେ ମୋ ସପନ ସତ ହେବନି आस्ते आस्ते सिन हबो सरवर हला आंटी फटे ହେ ଜନ୍ତୁ ସେଇଥିପାଇଁ ତୁମେମାନେ ରାଜପ୍ରସାଦକୁ ଚାଲି ଯାଅ ରାଜା ବିକ୍ରମ ସିଂ ଆଉ ସାନ ରାଣୀ କାଳେନ୍ଦୀ ଆଉ ତା ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ଚନ୍ଦନ ଆଉ ତା କନିଷ୍ଠ ପୁତ୍ର ମାନସ କିଏ କ'ଣ କରୁଛି ତାହାରି ହିସାବ ରଖିବାକୁ ହେବ ହିସାବ गोटे पर लेखी कर रखनी कर हिसा ईशाने बोले ई बोहरी जतु रे मोय ने बोल लेकिन हां ଠିକ ଅଛି ठीक अछि गुरु ମୁଁ ରଙ୍ଗମହଲକୁ ଚାଲି ଯାଉଛି ପୁଣି ରଙ୍ଗମହଲରେ ଦେଖା ହେବ ଏମିତି ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ରେକର୍ଡ ଏହି ଜନତା କହିବେ এই রুদ্র মারথী কেউ চট্টান উপরে ছিড়া হয়ে যায় মা কসম সেটি বাজে যায় ঘন্টা না ফুল স্টপ না কমা